मुनी द्रष्टा दृष्टी नमस्कार। निजानंद ज्ञान धन कैवल्य पददायक ज्ञान तिमिर छेदक सनातन गुरुमूर्ती आपागिरी महाराज, सीताराम गिरी महाराज, दशरथ गिरी माऊली इंदुर चरणेर लाभ ईश्वरेन प्रार्थना। मायबाप, रातभरेर भजन चालू छ। मेघली बाई दत्ता राठोड याडीन देवाज्ञा वेगी। करन आपण आज 16 बाई सगासेण हिशोबे सारू जमे करन भजन चालू छ मायबाप। कोनी काई सबेन जाहीर छ, साधु संत के, आए अकेले जगत में फिर भी अकेले जाओगे, नहीं संग कोई आवेगा तुम भी नहीं ले जाओगे। सबेन जाहीर छ, पण कशे तराती जमा साधु संत ऋषी मुनी चले गे, ओशे तराती जाहीर छ हो। कोनी काई हे करन ताणी आपणेन आपण आयच कशे सारू आता? खाये सारू, पिये सारू, मौज मजा करे सारू काई? कोनी। आपणेन तो पशु का पण नया नरका कुछ ना हो, नर एक बार करनी किया तो नर का नारायण हो। कोनी काई तो नारायण घे सारू काई करू लागच? साधु संतेर संगत करू लागच आणि भक्ती करू लागच। आणि भक्ती कना वच? कोनी काई? हा, करन ताणी भजन काई कच? आची वात मनेमा गोगो देवेना, गोगो जाई माता गोगो रा। आची वात मनेमा गोगो देवेना, गोगो जाई माता गोगो रा। आची वात मनेमा गोगो आची वात मनेमा गोको, देवेन धोको, चाई मत धोको। संसार चलाये सारू पिसा लागच, धन लागच। पण ये जीवनेना शेवटी, ये जीवनेना सही मार्ग दे सारू साधु संत के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। मनक्या धनेती मोठो वच काई, मनक्या जोड जमाती मोठो वच काई, मनक्या विचारेती मोठो वच, विचारेती। कोनी काई? अन जेर विचार आछे छ, ओर 33 कोट देव भला करेन उबर जायद, सारे गामे वाळ ओर भला करेन उबर जायद, ओर भला वेनी मायबाप। साधु संत के काई के, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर। कोनी काई? तो आछे विचार मातेम रकाडा। आणि याडी बापेर सेवा करेर संधी मळीच हमेना, पण हम याडी बापेर सेवा कना कराचा? जिंदेपन में रोटी न दए, मरे बाद पछताए। मुठ भर चावल हाथ में लेकर कौवा बाप पुकारे, सुन रे भाई सच्चा धर्म नहीं जाना। कोनी काई? कचारो चिरकला। हा, बंडू नाईक कार्ला देव, इंदूर सामुती 21 रुपया, धन्यवाद। भगवान ओन सद्बुद्धी दो। हा, कार्ला देव। कोनी काई? हम सेवा कना कराचा कि जिंदेपन में रोटी न दए, मरे बाद पछताए। मुठ भर चावल हाथ में लेकर कौवा बाप पुकारे, सुन रे भाई सच्चा धर्म नहीं जाना। कचारोची र डोकरा राखलेन काई फायदो? अरे जीवतेपणाम खरा दा, खातो वियो तो खरा, पीतो वियो तो परा, अतरा न वेतो वेतो याडी बापेन आचो बोलो रे, याडी बापेर पेट धाप जावच, छाता फुल जावच, पण हमेन ए वात कोनी कळरी, अन का कोनी कळरी करन ताणी भजन कच। दारू गांजारी खावो सोडना। बीडी पुडी की नाश जीवना। व्यसनेती मरेना। दारू गांजार खाओ सोगन, बीडी पुडीती नाश जीवन व्यसनेती मनेन रोखो, देवेन धोको चाई मत धोको। कोनी काई हमार सीतारामजी बापू हमेशा क की शरीरे माई दुर्गुण मत वाढे देस, आणि दुर्गुण जर वाढगो तो खोगीरे माई भरती वे जाय। जसो लावा लोखंड खोगीरे माई फेक दच नी भंगारे माई, ओसो तारो जीवन भंगारे में जाय। आणि जीवने मान काई करेर छ, जब सत्व गुण बढ़ जाएगा, जब सत्व गुण बढ़ जाएगा, अज्ञान मल धुए जाएगा, अक्षय आनंद का खजाना हाथ तेरे आएगा, तू चिंता चिता में नहीं जलेगा, शांति आवे चल पाएगा। कोनी काई हम सत्व गुण कोनी बढ़ाए, हम अवगुण बढ़ा नाके। आणि अवगुण पाच प्रकार, 36 भोजन मीठो कोनी लागे देरो, गादी पर गादी सात छ, हमेन नींद कोनी आरी, गळे माई 15 ग्रामेर चैन छ, हमारो मन बेचैन छ माय बाप। हा, विष्णु मानव राठोड, इंदुर सामुती 21, धन्यवाद माय बाप। चालू। और साथोसाथ अन्याबाई विष्णु राठोड, इंदुर सामुती 20 रुपया, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करेन भजन कच। मुंडेती बोल प्रेमेरी वाणी, कानेती सांभळ मजा गाणी, आंखीती जागे तो देख। मुंडेती बोल प्रेमेर वाणी, कानेती सांभळ मत गाळी। आंखीती जगेन आछो देखो, देवेन धोको मत धोको। घरात छे तमज देव वे जावचो, तर तुकाराम महाराज को, देव पाहावयासी गेलो माझा मी देव झालो। कोनी काई, पण हम ई वात कोनी कररे। कोनी काई, हा, साधू संत के, अमंगळ वाणी नको माझ्या कानी, त्याहून बैरा बराच मी। अपवित्र वाचा नको माझ्या जिव्हा, त्याहून मुका बराच मी। पापाची या वासना नको माझ्या डोळा, त्याहून आंधळा बराच मी। करेन भजन कच माय बाप। शुद्ध मार्गेरी।